ओम नमो भगवते वासुदेवाय। अचो त हाणे ॿुधो वैसाख महीने जी कथा जो अध्याय 17। इन खां पहले मां 16 अध्याय अपलोड करे चुकी आहियां, तव्हां उहे बि ज़रूरु ॿुधजो ऐं पंहिंजे सिंधियुनि भाउरनि ऐं भेनरुनि खे बि ज़रूरु शेयर कजो। अचो त हाणे ॿुधूं अॻिते जी कथा। त तव्हां सभई प्रेम सां चओ श्री लक्ष्मी नारायण भॻवान जी जय, श्री कृष्ण भॻवान जी जय। राजा पुर्यास जो भगवान जी स्तुति करण। महर्षि नारद चवण लॻो त हे राजा अम्बरीक, सुरत देव शर्मा राजा सुरत कीर्त खे चवण लॻो त हे राजन, भगवान राजा पुर्यास खे जॾहिं साक्षात दर्शन ॾिनो तॾहिं राजा पुर्यास भगवान जा चरण कमल धोई चरण अमृत पीतो ऐं हथ जोड़े भगवान जी हिन तरह स्तुति करण लॻो। हे जगत पिता जगदीश्वर, तव्हांजी अपार स्तुति मां हिन नंढी ज़बान सां कीअं करे सघां, जॾहिं 1000 मुखनि वारो शेष नांग बि तव्हांजी महिमा ॻाए नथो सघे, ब्रह्मा विष्णु बि पार पाए नथो सघे, 4 वेद 6 शास्त्र बि बेअंत पुकारनि था। तव्हांजे हिकिड़े हिकिड़े वार में किरोड़े ब्रह्मांड समायल आहिनि, सो मां तुच्छ बुद्धीअ वारो तव्हांजी महिमा कीअं वर्णन करे सघंदुसि। तव्हां भगतनि जे रक्षा लाइ हिन पृथ्वीअ ते अवतार वठी दुष्टनि ऐं दैतनि जी पार पटियो था। जेके तव्हांजो मिठड़ो नालो जपनि था तंहिंखे पंहिंजे नाम रूपी जहाज में चाढ़े संसार खां पार करे था छॾियो। हे दीनानाथ, मां दास खे दर्शन ॾेई कृतार्थ कयो अथव। तव्हांजे चरण कमलनि में मुंहिंजी हीअ प्रार्थना आहे, जा कृपा करे स्वीकार करियो। परमेश्वर खे प्रार्थना। प्रभु तूं ही सब जो आहे न्यावकार, तुंहिंजे कुदरतनि जो आहे, तुंहिंजे कुदरतनि जो नाहे को शुमार। निपाए खपाए उपाए हरी, बंदो बूंद हिक मां बणाए हरी। तुंहिंजे तेज शक्तिअ सां दुनिया तमाम हले थी चले थी मरे थी मुदाम। दया जे नज़र सां निहारियो मूंखे ऐं संसार सागर मां तारियो मूंखे। अंदर में थी पापनि जी अग्नि भरे, बिना तुंहिंजे ॿियो केरु कृपा करे। मथे हेठि आकाश पोलाड़ में, तूं ही पृथ्वीअ जे आहे पाड़ में। ॼमण ऐं मरण खां न्यारो पिता, आहे वेद जे ज्ञान वारो पिता। घुमायो महिर जो को हथड़ो मथां, ॾियो दान सिक साण पंहिंजे हथां। नमस्कार तोखे नमस्कार आहे, हे में त हमेशा तुंहिंजो प्यार आहे। हे प्रभु, जॾहिं ऋषि मुनि जोगी जति हज़ारे वरिया तपस्याऊं कनि था, तॾहिं मस उन्हनि खे तव्हांजो दर्शन प्राप्त थिए थो। पर वैसाख जो महीनो तव्हांखे अहिड़ो त प्यारो आहे जो हिकदमि प्रसन्न थी दर्शन ॾेई कृतार्थ करियो था। हाणे मां दास खे पंहिंजे चरण कमलनि जी सेवा दान करियो। राजा पुर्यास जी इहा प्रार्थना ॿुधी परमात्मा प्रसन्न थी उनखे चवण लॻो त हे राजा, तुंहिंजी इहा स्तुति ॿुधी मां तोखे तमामु घणो प्रसन्न थियो आहियां। तोखे निष्काम निरिच्छू भगत ॼाणी अमर पदवीअ ऐं मुक्तिअ जी प्राप्ति ॾियां थो। तुंहिंजी आवर्जा सुख सां भोगे तूं मुंहिंजे विष्णु लोक में अची वासो कंदे। एतिरो चई भॻवानु अंतर ध्यान थी वियो। सूरत देव शर्मा सूरत कीर्त राजा खे चवण लॻो त हे राजन, वैसाख जो महीनो सभिनी पापनि खे पटण वारो ऐं मुक्ति ॾियण वारो आहे। जेको मनुष्य अहिड़ो महाफलदायक व्रत नथो करे, तंहिंखे नरकनि जा बेशुमार दुख ॾिसणा पवनि था। श्री वैसाख महीने जो महात्म महर्षि नारद ऐं अम्बरीक संवाद नाले 17हों अध्याय संपूर्ण थियो। सभई प्रेम सां चओ श्री लक्ष्मी नारायण भगवान जी जय, श्री कृष्ण भगवान जी जय। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यान
सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का, ओम जय जगदीश हरे। माता पिता तुम मेरे, शरण गऊँ मैं किसकी, स्वामी शरण गऊँ मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूँ मैं जिसकी, ओम जय जगदीश हरे। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी, ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम पालन करता। मैं मूर्ख कलकामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो भरता, ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दया में, किस विध मिलूं दया में, तुमको मैं कुमति, ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम ठाकुर मेरे, स्वामी तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, अपने शरण बिठाओ, द्वार पड़ा तेरे, ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, प्रेमा भक्ति बढ़ाओ, संतन की सेवा, ओम जय जगदीश हरे। तन मन धन और संपत्ति सब कुछ है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा, ओम जय जगदीश हरे। जगदीश्वर जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी आरती जो गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी, मन वांछित फल पावे। घर लक्ष्मी आए, सब दुख मिट जाए, ओम जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे, ओम जय जगदीश हरे। बोलिए विष्णु भगवान की जय।